खष्टांशां प्रकृतेः शुद्धां सुप्रतिष्ठां च सुव्रतां सुपुत्रदां च शुभदां दयारूपां जगत्प्रसूं श्वेतचम्पकवर्णाभां रत्नभूषणभूषितां पवित्ररूपां परमां देवसेनां परां भजे। नमो दिव्यै महादिव्यै सिद्ध्यै शान्त्यै नमो नमः। शुभाय देवसेनायै खष्टिदिव्यै नमो नमः। वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः। सुखदायै मोक्षदायै खष्टिदिव्यै नमो नमः। शक्तेः खष्टांशरूपायै सिद्धायै च नमो नमः। मायायै सिद्धयोगिन्यै खष्टिदिव्यै नमो नमः। पारायै पारदायै च खष्टिदिव्यै नमो नमः। सारायै शारदायै च पारायै सर्वकर्मणां बालाधिष्ठात्रिदेव्यै च खष्टिदिव्यै नमो नमः। कल्याणदायै कल्याणै फलदायै च कर्मणां प्रत्यक्षायै च भक्तानां खष्टिदिव्यै नमो नमः। पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु देवरक्षणकारिण्यै खष्टिदिव्यै नमो नमः। शुद्धसत्त्वस्वरूपाय वन्दितायै नृणासदां हिंसाक्रोधवर्जितायै खष्टिदिव्यै नमो नमः। धनं देहि प्रियां देहि पुत्रं देहि सुरेश्वरी धर्मं देहि यशो देहि खष्टिदिव्यै नमो नमः। भूमि देहि प्रजा देहि देहि विद्यां सुपूजिते कल्यां च जयं देहि खष्टिदिव्यै नमो नमः।